भोले बाबा और पार्वती मैया के झगड़ा जग जाहिर बाटे। उ झगड़ा से सिर्फ हमनिए के परेशानी नहीं की भैया, ओहन लोग के पुत्र गणेश भगवान के भी बड़ समस्या होत बा। कैसे उनकरा के समस्या होत बाटे, कैसे उनकरा के उ झगड़ा से दुख बा बता रहल बा कि पापा कहब किस खाई, मम्मी कहे ना पिसाई। पापा कहब किस खाई, मम्मी कहे ना पिसाई। पिस खाए बात बढ़ावे भांग धतुराई देख, मम्मी पापा ने झगड़ा लगोले बा। भांग धतुराई देख, मम्मी पापा ने झगड़ा लगोले बा। पापा कह पीस खाई, मम्मी कहे ना पिसाई। पापा मम्मी बैठी रे गईले उत्तर दक्षिण मुँह फेर के, इनके रहनिया देखत बानी भैया हम बड़ी देर से। पापा मम्मी बैठी रे गईले उत्तर दक्षिण मुँह फेर के, इनके रहनिया देखत बानी भैया हम बड़ी देर से। ई दोनों जाना के आपस के झगड़ा हमनी के जिया दुखवले बा। भांग धतुराई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा। भांग धतुराई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा। बीतेला कैसे दिन बीतेला रतिया, मम्मी पापा के बुझाला ना। कैसे बताई कैसे सुनाई, कहलो और रोलो रोवाला ना। बीतेला कैसे दिन बीतेला रतिया, मम्मी पापा के बुझाला ना। कैसे बताई कैसे सुनाई, कहलो रोलो रोवाला ना। मजा नशा के अधिकार जमा के, मजा नशा के अधिकार जमा के, अरे इनका से खूब पूजने बा। भांग धतूरा ई देख, भांग धतूरा ई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा। भांग धतूरा ई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा। भोला ए गौरा करी करौरा, दुनिया के मालिक कहाई जा। हमनी का सीखी जाया पे से सब कुछ करी करौरे बताई जा। भोला ए गौरा करी करौरा, दुनिया के मालिक कहाई जा। हमनी का सीखी जाया पे से सब कुछ करी करौरे बताई जा। बातुई बातुई भोला पहिन लौ छोला, जोने बुझाई तोने गोले बा। भांग धतूरा ई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा। भांग धतूरा ई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा। भांग धतूरा ई देख, मम्मी पापा में झगड़ा लगोले बा।